नमस्कार, राम राम, मैं नारद साहू। आप देख रहे हैं मेरे यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ी एंटरटेन। दोस्तों, आज मैं आया हूँ सुपरस्टार रजऊ साहू जी के घर, जो संगीत के बारे में गोठ बात करबो। तो सर, सबसे पहले हमारे चैनल में आप मन के स्वागत है। स्वागत है। सर, संगीत के सफर ला शुरुआत कब से करत हो? अब मोला तो ऐसे 15 साल हो गए हैं गीत संगीत में आए। और वही छोटे से लगाव रहिस हे गीत गाए के, तो डायरेक्ट मैं स्टूडियो गए। हाँ। स्टूडियो से फिर रिकॉर्डिंग कराए, रिकॉर्डिंग कराए के बाद में लोगन ला मोर गीत संगीत पसंद आइस। फिर अब कार्यक्रम अपन खुद के चलात हूँ, गुरतुर बोली गवई के नाम से। हाँ। ऐसे हवय। हाँ। अब ओकर बाद सर, आप मन ह जो स्टूडियो गे, फिर ओकर बाद के गाना स्टार्ट करे शुरू में? अब स्टूडियो गए तो भाई मैं सबसे शुरू आठ गीत के रिकॉर्डिंग कराया। हाँ। हाँ। ओकर बाद चलते चलते आप मन के गीत ह मार्केट में फैलते गिस। हाँ, मार्केट में फैलते गिस। तो अभी आप मन के कतेक गीत आ चुके हैं? अब अभी तक के तो मोर गीत ह 20-30 गीत मतलब रिकॉर्डिंग हो चुके हैं। हाँ। हाँ। और एल्बम भी, एल्बम कतेक आ चुके? अब एल्बम तो वही सब, ए वो करेला पान है। हाँ। और ए मोर मयारू दलना। हाँ। छत्तीसगढ़ के माटी में उपजे सोनहा धान, ए रानी झन भुलाबे मोर सुरता ला, ऐसे बहुत सारा एल्बम निकल चुके हैं। हो भैया। तो सर, वही में एक गाना लो, एक आध ठो गा के हमर दर्शक मन ला बताते हो। जी बिल्कुल भाई। छत्तीसगढ़ के माटी मा, छत्तीसगढ़ के माटी मा उपजे सोनहा धान, बनी भूती के करैया हमन छत्तीसगढ़िया किसान, बनी भूती के करैया हमन छत्तीसगढ़िया किसान। बहुत बढ़िया गीत है। तो सर, आप मन गीत खुद लिखता हो या आप मन के कोई और लिखने वाला है? अब मोर गीत ला तो ऐसे प्राय बहुत सारा गीत ला कृपाल दास मानिकपुरी लिखे हैं। और आप मन के गुरु कौन है? अब गुरु तो खैर अब यही गांव से पैदाशी बन भाई कलाकारी से चंद्रपाल सिंह ध्रुवे जी, ओकर माध्यम से ये मोर सब कला प्रदर्शित हुई से। हाँ। तो आप मन ला कोई कलाकार सपोर्ट, कौन कोई कलाकार करथे सपोर्ट? अब ऐसे अक्सर करके तो बहुत ज्यादा सपोर्ट कृपाले दास करे हैं। कृपाल दास मानिकपुरी जी। हाँ। तो सर, आप मन के गीत में जैसे कर्मा ददरिया या भक्ति गीत भी होही, वो ला हमर दर्शक मन ला सुना देते हो। हाँ भाई, भक्ति गीत तो है। हाँ। और बहुत सारा मार्केट में भी चलत है। और आजकल यूट्यूब के जमाना है। हाँ। तो वही तोला बंदावंव दाई गीत। हाँ। अभी ज्यादा अच्छा करके चलत है। हाँ। तोला बंदावंव दाई, तोला बंदावंव ना, मैहर के महारानी शारदा, तोला बंदावंव, मैहर के महारानी शारदा, तोला बंदावंव ना, तोला बंदावंव दाई, तोला बंदावंव ना, मैहर के महारानी शारदा, तोला बंदावंव। शारदगढ़ सरस्वती ला बंदावंव, डोंगरगढ़ बमलाई मैया, डोंगरगढ़ बमलाई। रतनपुर महामाई ला बंदावंव, संबलपुर समलाई मैया, संबलपुर समलाई। नवागांव के शीतला दाई ला बंदावंव, तोला बंदावंव, मैहर के महारानी शारदा, तोला बंदावंव। बहुत बढ़िया है। ये तो ही से आप मन के जस गीत। हाँ। कर्मा गीत भी हवा भैया आप मन के? हाँ, कर्मा गीत भी है भाई। वो ला हमर दर्शक मन ला सुना देते हो। हो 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 हो, हो हो हाय रे, हो हो हाय रे। पिकरी के पेड़ मा मरारिन टूरी झूले हो, देखे देखे मोला बिजरावत ना। हो, हो, ला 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 ला। हो, हो, ला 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 ला। बहुत बढ़िया। तो सिस्टम में चलते चलते प्रोग्राम में आप मतलब फेमस गाना जेन फेमस, आप मतलब छत्तीसगढ़ में गाना फेमस होए हो, वो गाना ला सुनाते हो हमर दर्शक ला। वही गीत हे, गोदना गोदवाले वो गोरी गोरी हाथ में। गोदना गोदवाले वो गोरी गोरी हाथ मा गोदना गोदाले। नइ लगे कहीं पीरा वो गोरी, नइ लगे कहीं पीरा वो गोरी, तैं फूल छपवा ले ना, कहीं नाव लिखवा ले ना। गोरी गोरी हाथ मा गोदना गोदाले। बहुत बढ़िया भैया, ये गाना में आप मन नाम से लोगन मन जाने लगे। हाँ भाई। बहुत बढ़िया। प्रोग्राम के चलते चलते में आप मन के फर्स्ट प्रोग्राम कहाँ लगिस? अब मोर फर्स्ट प्रोग्राम ह तो ऐसे बालाघाट एरिया में। सबसे पहली। सबसे पहली। ओकर बाद फिर अपन छत्तीसगढ़ में कई जगह प्रोग्राम करें, जांजगीर चांपा गए हंव, बेमेतरा, दुर्ग, राजनांदगांव, और इथे तो महाराष्ट्र, नागपुर, गोंदिया, ऐसे प्रोग्राम दे हंव मैं हा। अभी तक के कतेक प्रोग्राम कर चुके हो सर? अभी तक के प्रोग्राम तो मैं हा 10 साल हो गए प्रोग्राम चलात भाई। हाँ। उतना याद नहीं है कितना प्रोग्राम करे हों तेन। हाँ। है ना? हाँ। सर, आप मन ला ये मुकाम में पहुँचे के बाद अब आप मन कतेक महसूस करत हो? मोला तो बहुत ज्यादा एकदम महसूस होथे, बहुत खुशी होथे भाई। प्रोग्राम के लाइन चलते चलते। अब प्रोग्राम के लाइन में चलते चलते अतका खुशी होथे, वो सब कलाकार मन साथ रथन ना, तो घर के दुख पीरा भी भुला जाथे। अउ प्रोग्राम जब मंच में चढ़थन, पब्लिक दर्शक ला देखथन, तो घर के याददाश्त नहीं आए। गीत संगीत में पूरा मन रचकता रथे, है ना, एकदम खुशी रथे। ऐसे सब हवे भाई। बहुत बढ़िया। तो एमा आप मन ला प्रोग्राम के सब चलते चलते आप मन ला कतेक बाधा हे, विघ्न बाधा कभी न कभी? हाँ, वैसे तो कई प्रकार के परेशानी प्रोग्राम में चलत रथन, तो कई प्रकार के परेशानी आ जाथे। कहीं जाए में कलाकार मन कहीं नहीं आ पाए, तो ओमा समस्या हो जाथे। ऐसे आते रथे कई प्रकार के समस्या भाई। सर, आप मन ह संगीत के अलावा कोई और काम करथव कि खाली संगीतेच के लिए टाइम निकालथव? अब संगीत में देखो भाई, जैसे कार्यक्रम के जब टाइम रथे तो कार्यक्रम करथन। और बाकी समय फिर घर में खेती किसानी काम करथन। और खेती किसानी तो करना है भाई। हाँ। ओकर बाद फिर भी संगीत भी है ना। जरूरी है खेती किसानी। और जरूरी है खेती किसानी है। तो खेती किसानी करता हूँ। अब यही मोर काम हवय। और बाकी समय फिर जैसे नवधा रामायण के टाइम आथे, तो नवधा रामायण में भी जाथन। हाँ। है ना? ऐसी बात है। तो आओ विदा लेथन सर जी से, हमारे बर समय निकाले के लिए बहुत बहुत धन्यवाद सर जी। धन्यवाद भाई। तो भाई, वीडियो आप मन ला पसंद आइस तो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, घंटी के निशान वाला दबा दो, तो आप लोग मन ला नोटिफिकेशन मिलते रही, नया नया वीडियो देखे बर मिलही। धन्यवाद। धन्यवाद। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।